छोट छुआ ठारू बुध नारी जय स्वर्गे संग ईश्वर पार्वती नामे थापी देवा कुआ पान तती परे गो सही संगत अति যতনরে পূজা জপ কলে কামনা সফল ହେବ সহি সংগত ତାଙ୍କଟି ରଖିଲେ ଲୟ ଗো ଆସ ସହି ସଂଗତ ସେ ସନ୍ତୋଷ ହେଲେ ବଡ଼ ରୂପେ ଆମେ କୃଷ୍ଣ ପାଇବା ନିଶ୍ଚୟ ଗో ଆସ ସହି ସଂଗତ ଭକତି ଏଥିରେ ମୂଳ ଗো ଶୁଣ ସହି ସଂଗତ ଚମ୍ପାମଣି କହେ ଯାର ଯେତେ ଭକ୍ତି ସେ ଯେତେ ପାଇବ ଫଳ ଗো ଶୁଣ ସହି ସଂଗତ ଲିଙ୍ଗ ସ୍ଥାପନା ଗଲା কেলা শিবান মনিষ এটা শিবান এটা হ্যাঁ চলো সবাই টিকে টিকে গঙ্গা গোদাবরী যমুনা আদি জাফর ମଧ୍ୟରେ ପବିତ୍ର ନଦୀ ସକଳ ତୀର୍ଥରେ ପବିତ୍ର ଜଳ ଆଣିଛି ଅଛି ପ୍ରଭୁ କରୁଣା ଠୁଲ ସ୍ନାନ କରାଇବା ସଚନ୍ଦନ ଶ୍ରୀଅଙ୍କରେ ଦେବ ଲେପନ ହୃଦରାଗରେ ସପଦୁ ଫୁଲ ତାରି ସମୟରେ ବେଲପତ୍ର ମଣ୍ଡିବା ପାଇଁ ତୁମରେ ଶିରେ ଯତନ ସାଜିଛୁ ଈଶ୍ୱର ସାଦରେ ଯେବେ କରିବେ ଗ୍ରହଣ ସାର୍ଥକ ହୋଇବ ଆମ ଜୀବନ ହୃଦରାଗ ଟିକେ ଫିକଲା बेलपत्र नहीं दो देव 2-3 मिनट आज पहला जल नहीं हाँ गरम को आलती बेला जा रहा हाँ गरम को आलू कृष्ण को क्षमा टिके कृष्ण फटवानी ଅନିଲ ରତନ ମୋର ଖାଇବାକୁ ଦେବି ଅପୟ ଖଣ୍ଡଲ ଗଣେଶର ପୂର୍ବେ କେତେ ଯଜ୍ଞ କଲେ ବୁଧ କାଲେ ମୁଁ ପାଇଲି ମୁଁ ତା ମୁଖ ଉଜ୍ଜ୍ୱଳ କଲା ତୁ ପୂର୍ଣ୍ଣିମା କଳାକାର ଅନିଲ ରତନ ମୋର ଆଉ ସାନ ବଡ଼ ନାହିଁ କଇର ଗଲା ତୁହେ ଦୁଃଖୀର ଦୁଃଖ ସଂଖାଳେ ଜୀବନ ତୁ ମୋ ଜୀବନ ଅନିଲ ରତନ ମୋର ସାଜି ଦେବି ତୋ ବେଣିକି ଖଞ୍ଜିବି ଚମ୍ପା ମଣିକି ଲଗାଇ ଦେବି ସର୍ବାଙ୍ଗେ କୁଙ୍କୁମ ତୋର ଅନିଲ ରତନ ମୋର ଗୁରୁ ଚନାକୁ ପାଳେ ଟୁପି ଦେବ ଭୂତଳେ ଟାଙ୍ଗିଣୀ ମାନଙ୍କ ଡରେ ପଡ଼ଇ କେତେ ନଜର ଅନିଲ ରତନ ମୋର ଏତେ କହି ଯଶୋବନ୍ତୀ ମିଳିଲେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ କତି ଆଣୁ ଶ୍ରୀମୁଖ ଚୁମନ୍ତି ଆନ ସବୁ ନିଅ ସବୁ ଗଲେ ଘଣ୍ଟା ଘଣ୍ଟା ଲାଗିବ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ଆଳତି ସେମିତି ଦେଇଦେବା ଆଳତି ଦୁଇ ଲୋକ ଦେଇଦେବା ଆଳତି ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ଆଳତି ବଦା आदित्य देव जनार्दन आदित्य देव जनार्दन बनी नम निरंजन छाया वल्लभ ज्योतिर्मय मधुरित क्षय सूर्य हे रवि दिवाकर सहस्रांशु वन भास्कर तुमरी नाम जपि नीति महापाप पुरुक्षय पांजाती सूर्य को नमस्कार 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 करुँ तारपरे बृंदावती को जल देवा
आ वृंदावती को नमस्कार। फिर उठमा वृंदावती के गोविंद वल्लभ देवी भक्त चैतन्य कारणंस कायपति जगद्धात्री विष्णुभक्ति प्रदायिनी। तुलसी भजन शुणी गाइले परम गति तुलसी देवी की जेनारी से लभिब विपुल मुक्ति। बृंदावती राणी जलंध्र भरणी राणीଙ୍କୁ भजन कले तांको पीरतिरु तुलसी देवी को हस्ते बनमाली देले। गलारे तांकर तुलसीर माल हस्तरे दुर्भिक्ष माल सर्वांग जाकरे विभूति भूषण होइछन्ति चक्रधर। टह टह होई बोलन्ति कमला कथाए कहबु अम्बे निरंतरे किंबा तुलसी देवी को हृदय रहिछ तुम्बे। जाई जुई मल्ली मरुआ मालती नाना कुसुमरे बेश नहे सुंदर नेह बासना तुलसी रे आम आस। उत्तेजित हुए कहते गोसाई कमला मुखକୁ ଚାହିଁ तुलसी की नंदा न कर गोसाई तुलसी ठू बड़ ନାହିଁ। तुलसी बुधन तुलसी मो प्राण शुण गो पंकज मुखी। तुलसी देवी की जे भजी पारिबे वैकुंठे होइबे सुखी। तुलसी चौड़ा नीति आर दिन जल टेकी देव मूले। तुलसी माटी कपाली माखिब पादुक छिंचिब सिरे। शंख चक्र नामे पदक लिखिब तुलसी मूलरे बसी। संध्या हेले गुआ घृते जालिब हृदय मोह नाम बसी। ଯେଉଁମାନେ ଏହି ନୀତିରେ ଚଲନ୍ତି ସେମାନେ ହିଁ ବିଷ୍ଣୁ ଦେଇ। ଯମଗଣେ ତାଙ୍କ ପତିକି ନ ଯାଆନ୍ତି ବିଷ୍ଣୁ ଗଣେ ନିଅନ୍ତି ବୋହି। ଜଗନ୍ନାଥ ବାଣୀ ଶୁଣି କମଳିନୀ ମନରେ ହେଲେ ହରସ। ଶୁଣିଲା ଲୋକଙ୍କୁ ଗତି ମୁକ୍ତି ଯୋଗାଇଲେ ବୈକୁଣ୍ଠ ଦାସ। ହର ହେ पशुपति ब्रजमती जलगीत पदे स्तुति करती। आहो विचार संचय विचार जातन को हरती हर आहे सुरधर देवी वर की पुष्प तुम शरदा होती। से पुष्प माली देवते सकल देवती हर आहे कमलापति देखो देखो वृंदावन श्रीपति देखो देखो। समारथ वेण बाली निर्वाण उभा महेश्वर लिंग स्थापन्ते। दुरा वयसादि पंचपुष्प पद्म फूल धरे स्तुति करन्ते। गोपींकर मन जानी नंदनान मंदे मंदे हसी आगे मिलन्ते। हरि सेवा छाड़ी हर पूजा करी शेषी न फेरिब आम दुर्गति। गोपीनाथ वाणी गोपी वृंद शुणे श्रीअंग धरे चित्त मोहन्ते। देखो देखो भाई करताली दे हुल हुली हरि बोल मध्य मही कंपन्ति। चंद्रमा दुहिता चित्ते करे चिंता जमजातना को न थाओ रीति। देखो देखो खंडिबे दुर्गति देवे सद्गति उद्धारी विमते से लक्ष्मीपति। देखो देखो वृंदावन श्रीपति देखो देखो।
ତାପରେ ସଲା ସଲା ଠାମା ମାନେ ଭସାଣି ଭସାଣିଟା ଉଠେଇଦେମା ଖାଲି ନାଇଁ ଭସାଣିଟା ଗାଇଦେମା ଏଇଟା ଝାର କରି ଚାଲ ଆମର କର୍ମା କି ନାଇଁ ହେଟାକେ ଏଇଟା ଧର୍ମା ଆଉ ଏଇଟା ନାଇଁ ଫୁଲ୍ ଫୁଲାକେ ଯେତେ ସୁବାସ କରିକି ଥୋଇ ଦେଇକିରି ବାହାରିକି ଥୋଇ ଦେଇକିରି ବାକିଟା ଗୋଟେ ଧରିଥିବ ହଁ ଯାଉଛି ଜଲରେ ଭାସି ହେ ମୋହନ ଯାଉଛି ଜଲରେ ଭାସି ଅତି ସରଧାରେ ପୂଜୁଥିଲେ ସର୍ବେ କେତେ ଆସ ମନେ ପୋଷି ତୁମ ଗୁଣ କିରତି ହେ ମୋହନ ନୟନରୁ ନୀର ଝରାଇ ଝରାଇ ଝରୁଥିବେ ଦିନ ରାତି ସେହି ମଇଁଷି ବାଦନ ହେ ମୋହନ ସେ ବନ ଚୋରି ସେହି ନାବ କେଲି ମନ୍ଦର ଗିରି ଧାରଣ ନ ଦେବ ପାଶୋରି ମୋହନ ଏତିକି ବିନତି କରେ ଚମ୍ପାମଣି ସଙ୍ଗତରେ ଗୋପନ